शेर्विन फिलिप कुरैया आणि काय वास्कोकारांनी गोवा फाउंडेशनाबरोबर मेळून हायकोर्टात एमपीटीच्या कोळशाच्या हाताळणी आड याचिका घाल्या। वास्कोकारांच्या भलायकेक हो धोको, कोळशाची उलाढाल कायमची बंद करपाची तांची मागणी। वास्कोतल्या कोळशाच्या हाताळणेक लागून पुराय वातावरण प्रदूषित जाता म्हूण याचिकादारांचो दावो। The main cause why I filed this petition is because I believe that there should be environment comes first, because this coal berth which is there in Murmugaon port, lots of dust, it goes into our noses and goes to our lungs and can cause lung cancer. Various are the respiratory ailments. I want that my future generation also should enjoy the beautiful greenery that is around here and not breathe in the coal that is there. एमपीटी म्हणटा ही याचिका एनजीटीत घालूंक जाय आशिल्ली। सुनावणे उपरांत हायकोर्टान एमपीटी, प्रदूषण नियंत्रण मंडळ, कोळशाची आयात करपी वेदांता, जिंदालाची साउथ वेस्ट पोर्ट आनी अदानीक नोटीस काडल्या। केस 20 ऑगस्टाक दवरल्या। प्रुडंटा खातीर सिनियर रिपोर्टर मुकेश कुमार आनी विक्रम नायक।